संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के सीजी बिक्कू के पापा, हमन के धान के रोपाई ला आज फाइनली होने वाला हे। त सुबह के 7:30 बज गए हे, ओ ले टूरा सुतत हे, पानी पलवाए हन कल के, अउ रोपाई ला आज पूरा करना हे हमन ला। त संगवारी हो, हमन के ब्लॉग वीडियो में बने रहिहा। त मैं हा एक जगह जात हूँ रे, कहाँ हस रे? उठ ना गा, कल के थरहा उठते हे, चल उठ, उठ, उठ। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? संगवारी हो, ये दे जात हे यार, कल के गोड़ई हाथ न बड़ पिरात हे, दे गुदा गुदा। बड़कन थरा डोहारे हन यार। आगे देखा मौसम ला, आज पानी गिर दिही त मोर पापा वो बहुत खुश हो जाही, काबर कि थोड़ा सूखा हो गई ना, सुखा गे होही, 2 दिन हो गे खेत ह त। खैर, तुमन ला बतात हूँ मैं कि आज कत्ता जगवई हो हे कहिके, काबर कि शाम के बना नहीं पाए ना वीडियो, शाम के वो जगवा गे रहिसे। अभी बतात हूँ मैं एक दिन बाद। संगवारी हो, ये दे जात हे यार, महू ह थोर थार जगाए वाला एकदम। कल के ना गोड़ई हाथ पूरा ना थरहा डोहारे मन पिरात हे। देखा तो दे पूरा सब खेत सुक्खा पर गे, सब कोई ला पोलोय लागत हे। नहीं पोलोबो त धान कैसे पाबो? अउ वाह मेर हावय खेत ह। अउ अम्मा मन 1.5 घंटा पहिली के चल दे हे। त चला देखथन कि ओमन कत्ता कन जगाए सके हे तेला। मोर ख्याल से भूथियार लेगे होही संगवारी हो। अउ हमर गांव के खेत गहरे पच लेकर चिखला म। अउ वाह मेर एक ठऊ खेत हे ननकी वाला, मतलब छोटा टिकरा। अउ दो मेर, काय रे, पच लेकर पाइप के पानी हे। संगवारी हो, खेत ला देख के लगत हे संझा म बड़ कन जगा डरे हे, अउ सही म जगा डरे हे दे। राहत हे, तिल देख के आत हूँ। पापा मतलब बोल दिस, मतलब बोल दिस, सिस्टम फाड़ दी। खेत ला जगहा कहे रिहिस त सही म जगा दिस संगवारी। अब देखात हे तुमन ला मैं ह एती के हाल चाल। ए हे, देखा तो संगवारी हो, पापा कहे रिहिसे कि संझा तक म मैं बहुत सारा जगवा दहा कहिके। अब भूथियार मन लवा हे, ला हे। अब मैं जात हूँ, पानी भी भर गे हे दे। सही म जगवा डरिस खेत ला। इनके खेत के जगई कंप्लीट। ए दे भूथियारा हे तेन के चप्पल। एवं खई खजान थोड़ी हे, जोंक चटत जही का मोजा लेके आए। चला जात हन, चमकाही वा थोड़ी हे तेरे वहाँ। कैसे गा? तोला काम करना था, नहीं करना ठीक से? आज कंप्लीट हो जाही जगवई हा। हो जाही तो कहत हन। त एक दिन म जगवा दे, तहूँ ल जगवा दे। हो दे, ओला पूछ। कैसे हो उलन खटोला? चमलगोड़ी बड़ हे ना वो खेत म। चला संगवारी हो, हमन इनके ट्राई करबो। चमलगोड़ी धनी। दा, उतरते साथ सही म देखा तो, ये ह चापथे दे, गोड़ई गोड़ई ला। जोंक, जोंक नहीं चटकत का हो? एक और जोंक धरी, धनी धरे हे। ऐ? चटकावत तो जगहियो छोड़ के भाग जाए ना अम्मा। बड़ गड़ा थे संगवारी हन के खेत ह। अलकर गड़ा थे, देखा खेत ह हन के। माड़ी भर भर तक। एती जगवई चलत हे। जग जही 12 बजे तक म। एती पानी कैसे नहीं चढ़ेगा? तैं बढ़िया पलोय नहीं जाने हस। एती भाषण देत रहे। डिपरा तेकर भी नहीं चढ़िस का? कैसे वो? मजा आथे जगाय ले? हाँ, तो नहीं गा। तो दू शब्द बोल दा। बढ़िया मजा आथे बेटा, कमाबो नहीं तो फिर बात कैसे करबो? तैं तो पंजाबी ओड़िया बोलथस का? तो पंजाबी ओड़िया बोलथा तो फिर। हाँ, बोल तो। तो संगवारी हो वाला कैसे बोलबे पंजाबी में? नहीं जाना गा, वही तो संगवारी ला बात ला करे बेटा। ऐसे बात तो करे बर बन जाथे, कदे से ओड़िया उर्दू ला नहीं जाना दाऊ। तो मजा आ जगाय ले। हाँ, मजा आही। और सजा? सजा नहीं आथे बेटा, मजा आथे, कस का सुंदर का कह दी। आ जोंक नहीं धरे तोला को खा को दिन? ये कालेच धरे नी दाऊ को जोंक गजा बड़ रोंडे। हाँ। त कैसे निकाले? चीथ के निकाल दे। चीथ के निकालन का, ऐसे रहे म का कहते धान के धान पान म निकाल दे भाई। त आज इतना जगह तो कंप्लीट करना है। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। मिक्सचर बिस्कुट का खा बता। हाँ। जगावे तभे तो हाँ, हाँ कहा था। समोसा, भजिया, बिस्कुट, चुरमुर। आज कंप्लीट करबे तोर घर तक पहुँचाए हम मिक्सचर बिस्कुट। हाँ, हाँ, बेटा। देखा संगवारी हो, दे हे बचे थोकन, अउ दे चार पांच जुरी बचे हे, त ओकर बाद आज फाइनल। हाँ वो, त जगाथे कैसे बता, जे मन नहीं जाना तेन सीखी फिर। ये दे, जैसे धर के, ये ऐसे जगाथे गा दादू। ये दे, ता तो सीखथे गा, सोझे में नहीं त सीखे। तैं का महीना में सीखे हस? मैं ह साल भर में नहीं सीखे, 2-3 दिन लागिस गा। हाँ। तहाँ सीख गए हे दाऊ। त शादी होए के बाद तो खेते थोड़ी लात रहिस तहाँ ले। त खेते नहीं गा, लइका में से खेन का हमन, शादी के बाद नहीं। छोटे कत्ता साल ले जगात हस तैं त? मैं ह? हाँ। 10-12 साल। 10-12 साल, पढ़े लिखे नहीं हस तैं त? ए, अंग्रेजी बटे कंपनी है दादू। नहीं पढ़े लिखे हन गा हमन। तब वो तो इंग्लिश झाड़ा था। त इंग्लिश झाड़ा में का होथे गा? हाँ। कैसे गा? हाँ। कंप्लीट हो गए कि नहीं होइस आज का? बेटा पार लगा देबो कहा संगा। कैसे? कंप्लीट होना चाहिए आज जल्दी तो। ए, त अब कैसे करबे कंप्लीट करे के पूरा कोशिश महन कर दे, मुंधियार ले। अब आँखी के दिखत ले आज कमाबो कहा संगा। हाइलोजन लाइट लगा दे ना कौआ पेड़ में। एक काम कर ना, मोबाइल के हे ले आबे जा। पावर बैंक ला। पावर बैंक ला। हाँ। अब जगात रहिबो कहत हन। का बा? आज जग जाथिस ना, त टेंशन ह दूर हो जाथिस। न चीरा पैंट ला पहिने होगा दे। कैसे करबे गा गरीब आदमी? ये देता हुआ छे बस, तहल चेक छे। गरीब आदमी बेटा, कछु करके नून रोटी चलत रे। भूथियार बनिहार कहत हन, तेमन ठग देथे। हाँ, वो ठग देथे का, देख तोला। लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइबर करो। और घर चलो कदे। और घर चलो।